सरमन सिंधी जो असल नालो अब्दुल रहमान मुग़ल आहे। सरमन सिंधी 7 जुलाई खैरपुर डिस्ट्रिक्ट सूबे सिंध पाकिस्तान में जनम वरितो। सरमन सिंधी 1990 जे दौर में सिंध जो मशहूर सिंगर थी गुज़रियो। पंहिंजो नालो मशहूर कयो। सरमन सिंधी थर प्रोड्यूकेशन टीपी नार प्रोड्यूकेशन चैनल ते कलाम ऐं सिंधी जा क़ौमी गीत गाया। सिंध जे माण्हुनि खे ॾाढो वणियो। सरमन सिंधी 27 दिसंबर 1996 35 सालनि जी उमिरि में ज़िंदगी जी जंग हाराए वियो। फ़नकार सादिक़ फ़क़ीर 20 मार्च 1967 मिठी शहर में पैदा थियो। सादिक़ फ़क़ीर थर जे हुसन जी ख़ूबसूरती खे पंहिंजे गीतनि में ॻाई थर जो नालो मथे कयो। सादिक़ फ़क़ीर जो आवाज़ बहितरीन क़िस्म जो हूंदो हो। तव्हां पाण सिंधी आहियो त सादिक़ फ़क़ीर जा ज़रूरु गाना ॿुधा हूंदा। छा त कलाम सादिक़ फ़क़ीर ॻाया आहिनि। सादिक़ फ़क़ीर 26 फरवरी 2015 में सऊदी अरब में गुज़ारी वियो। सादिक़ फ़क़ीर जे मौत जो सदमो ॿुधी सॼी सिंध जे शहर मिठी शहर में शोक पइजी वियो। सॼी सिंध में शोक पइजी वियो। अॼु बि थर ऐं सिंध जा माण्हू सादिक़ फ़क़ीर जा कलाम चाह सां ॿुधंदा आहिनि। माई बाग़ी भाप घरी ॻोठ डुप्लेस सिंध ब्रिटिश राज जी हुकूमत में 1906 में जनम वरितो। माई बाग़ी पंहिंजे दौर में सुठा गीत गाया ऐं 1981 में प्राइड ऑफ फिल्म फाउंडेशन जो एवॉर्ड मिलियो। माई बाग़ी 7 जुलाई 1946 में थर डिस्ट्रिक्ट सूबे सिंध पाकिस्तान में गुज़ारी हुई। माई बाग़ी जा पुराणा कलाम अॼुकल्ह जे दौर में माण्हू वॾी चाह चङे सां हलाईंदा आहिनि। माई बाग़ी जा कलाम थर जा शो जे बराबरि आहिनि जेके अॼु ताईं माण्हू सुणंदा आहिनि।